नाज़रीन, मकसूदो रिंदलग लंडो शरीफ में इल्मी अदबी शख्सियत इंजीनियर कुर्बान अली ज़रदारी पारां गवर्नमेंट हाई स्कूल लंडो शरीफ में लाइब्रेरी एंड नॉलेज सेंटर जो इफ्तिताह कयो वियो। इन हवाले से रिपोर्ट करे है आबिद रिंद। मकसूदो रिंदलग गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल लुंडो में इल्मी अदबी शख्सियत इंजीनियर कुर्बान अली ज़रदारी पारां संदस नाले सां लाइब्रेरी एंड नॉलेज सेंटर जो इफ्तिताह कयो वियो। लाइब्रेरी जो इफ्तिताह पीपी अगवान अब्दुल रहमान फहीम, आगा नूर मोहम्मद पठान ऐं ॿियनि कयो। इन अदब सां किताबनि सां वॾो लगाव आहे, तंहिंजे करे मूंखे पाण बि शौक़ु आहे। मुंहिंजो पुटु अली खे बि तमामु घणो शौक़ु उनखे बि, पर इनशाला हर क़िस्म जी असां हिते मदद कंदासीं लाइब्रेरी खे। ऐं मुंहिंजो फ़र्ज़ु आहे, बिल्कुलु थियणु खपनि ऐं हमेशह रहियूं आहिनि। 2 लाइब्रेरियूं बल्कि असां हुते खुलियूं आहिनि, खुलणु खपनि इनशाला। ऐं हीअ बि असांजो शहरु आहे ऐं इनशाला हिते लाइ बि किताब कल्चर खे प्रोमोट करणु खपे ऐं असां वटि हर स्कूल में लाइब्रेरी क़ाइमु थियणु खपे, जेका हिन वटि न आहे। ऐं किताब जी जॾहिं पढ़ाई जो सिलसिलो वधंदो त ॿारनि जो ज़हन खुलंदा। जेके बंदि थियल ताला आहिनि दिमाग़नि खे, उहे किताब ई खोलींदा आहिनि। न त असां वटि जेको रस्म रवाज जो ऐं जेका असां वटि कहत आहे ऐं इल्म जो कहत आहे, इहो ख़तमु थी वेंदो। जॾहिं असां जेका तालीम हासिलु कई आहे, असां किताबनि तां हासिलु कई आहे। जेसि ताईं दोस्त जेके शागिर्द आहिनि, नई नसुल जेसि ताईं किताब में हथु न विझंदा आहिनि, कुझु न करे सघंदा। त इन लाइ असांजो इन तव्हांजे आवाज़ TV जी चैनल जे ज़रिए दोस्तनि खे इहो मैसेज आहे, पैगाम आहे त बराए महिरबानी किताब पढ़नि, रीडिंग रूम्स में वेहनि। जेतिरो किताब पढ़ंदा ओतिरो ई उनखे नॉलेज मिलंदी। हाई स्कूल लुंडो में नंढो शहर आहे, उन में लाइब्रेरी इस्टेब्लिशमेंट थी आहे ऐं हिन में ॿार पढ़ंदा। किताब पढ़ण सां ॿारनि जी सोच में तब्दीली ईंदी। जॾहिं ॿार जे सोच में तब्दीली अची वेंदी आहे त मुआशरे में तब्दीली अची वेंदी। शागिर्द जंहिं बि माण्हूअ दोस्ती रखी, उहो आउं शाम थो सुठो लीडर थी सघे थो, सुठो इंजीनियर थी सघे थो, सुठो डॉक्टर थी सघे थो। मुंहिंजो जेको आहे न, हिननि शागिर्दनि खे, उस्तादनि खे इहो अर्ज़ु आहे त किताबनि सां दोस्ती रखनि, किताब पढ़नि, किताब पढ़ाइनि। लाइब्रेरियूं उहे क्लास रूम आहिनि जेके बग़ैर कंहिं उस्ताद जे, क्लास टीचर जे हलनि थियूं, जिते शागिर्द बग़ैर कंहिं ख़ौफ़, बग़ैर कंहिं पुछाणे जे वेही पंहिंजे पसंदि जा किताब खणे थो। इहे किताब ॿारनि जी, नंढे ॿारनि जी ज़हनी निशोनिमा ऐं इख़लाक़ ऐं किरदार जी पुख़्तगी कनि था। जेके शयूं इहा पुख़्तगी तव्हांखे गूगल, फेसबुक या इंटरनेट ते न मिलंदी। जेके बि वॾा दानिश्वर माण्हू अॻिते आया, उहे सिर्फ़ु किताबनि मां ई पढ़ी अॻिते आया। तक़रीब में शरीक महिमाननि जो चवणु हो त किताब पढ़ण सां इल्म, अदब, इख़लाक़, मालूमात में इज़ाफ़ो थिए थो। तंहिं करे अहिड़ियूं लाइब्रेरियूं क़ाइमु थियणु खपनि। कैमरामैन शहबाज़ अली रिंद सां गॾु आबिद रिंद, आवाज़ TV न्यूज़, मकसूदो रिंद।